देखत हव छत्तीसगढ़ के हमर अपन चैनल न्यूज़ 36। न्यूज़ 36 के जम्मो देखइया मन ला नीरज के जय जोहार। अउ अभी बेरा हे आज के बड़का समाचार देखे के, तो आवा देखी बड़का समाचार। किसान मन के खाता म पइसा डारे के बाद निकाले जाए के खबर ऊपर सीएम मोदी ऊपर साधे निशाना। ट्वीट करके कहे हे, योजना के नाम हे किसान सम्मान, फेर मोदी के सरकार म नइ हे किसान के सम्मान। प्रदेश के नइ हे आर्थिक स्थिति खराब, सरकार जारी करिस आंकड़ा, कहिस 3 महीना म ही शुरू करे गए हे 700 निर्माण के काम, निकाले गए हे हजारों रोजगार। महिला आयोग के तीन सदस्य ला हाई कोर्ट ले मिलिस राहत। सरकार बदले के बाद पद ले हटाए जाए के खिलाफ महिला मन हाई कोर्ट लगाए रहिन याचिका। महिला मन ला राहत देत हुए आदेश ला करे गइस रद्द। प्रदेश के 8वीं 9वीं कक्षा के लइका मन के पढ़ाई स्तर बढ़ाए बर शुरू करे गइस निखार कार्यक्रम। स्कूल के प्रधान पाठक मन ला देहे जाही प्रशिक्षण, एकर बाद लइका मन के कराए जाही पढ़ाई म निखार। जनसंचार विभाग के चपरासी ले लेके अधिकारी तक जम्मो होइन धोखाधड़ी के शिकार। साख समिति म 17 साल ले अपन मेहनत के कमाई जमा करे के बाद अब मिलत हे गोलमोल जवाब। फैनी तूफान के दस्तक के बाद सुरक्षा के नाव लेके उड़ीसा जाए वाला नौ ट्रेन करे गइस रद्द। दू ट्रेन के करे गइस रास्ता म परिवर्तन। सुकमा के जिला पंचायत सीईओ करिस बड़का कार्रवाई, दू पंचायत सचिव ला करे गइस निलंबित। निलंबन के पहिली देहे गए रहिस कारण बताओ नोटिस, संतुष्ट जवाब नइ मिले के बाद करे गइस कार्रवाई। व्यापम के बाद अब आरटीई के सर्वर म घलो आइस खराबी। खराबी के कारण गरीब लइका मन के नइ करे जा सकिस सीट के आवंटन।